তিনটা লাগান দেবো তেল দিল না এই পকেট বড়ি এটা কিন্তু ডগ এটা বারবার দিগলা খুশি করো খাও তো পাইবো না নো বেলা বুঝে আরে খাই না যায় দৌড়ো খাই না খাই না তো লাগে এটা কেন দেই সেটা ছিল করে কম দেবে হ্যাঁ पानी दे खुली ना কি ঠান্ডা লাগ গরম লাগে এটা শুইবো শান্তি চাপ পকে শুইবো এটা পড়ে কোন আইলো কোড়ে কোন আইলো কোন মধ্যে পকে চাপ পকে যাব এই এগুলো সোনা কয় মুন্না ভাই হাসন আইলে লাস্ট রগা আরে মু আইলে তু কে সাউন্ড লাই পসিয়া দিব শুনো দেখো সৌদি চিকেন কেমিতি তৈরি করিব তেল ঢালি দেব চিকেন ভালো করব তো ভালো না না বড় বড় 5 স্টার হোটেলে আসলা वाला अच्छा जी এই বড়টা ফড়ি দেখে এটা বড়টা ফড়ি দেখে এটা এই বড়টা ফড়ি অ্যাসিস্ট্যান্ট দেখো বড় অ্যাসিস্ট্যান্ট ये पहचाना मुझे सिग्नल ठाकुर ये मुझे ना ना प्रिंस पांडे किलबिल पांडे ना प्रिंस पांडे झप्पा झप्पा जो हुली गली जा मोरे पता नालिया फक्सर मारुची ना एडा हमर अंजर मु किटू छोटा काम मत रहला तू ढाली बरो ढालीबी हां ना फोन छोटा ढालनो पानी सुगला जा गोटे फोटो छाड़ दियो वीडियो रहि जनु लगा कोन मरि गेला कोन देखे हंजे कोन गाड़ी के देखि दिरे कोन पळा हमर देखिले मोबाइल सुन जाबो पैसा कालो आउ ते का करने सुई दिले दिरे 3 किलो जाबो सेति हाड़ नहीं बस करे सुगाई हाड़ नहीं फोटो ध्यान नो पंजाबी सोई चले नहीं काम रे क्या हाल है हे गला रेडी कैसा ले मैं सो रे खाली दाइला वीडियो कला अच्छा जी ए चिकन रेडी मार पे के तू वही देख दे मोटी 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 पूरा साइज रे बुले घाटा लागी दियो फोन वाला उठाओ ना कौन धर वाला देखा तो जाऊने जाओ क्या आज उठाओ ना मोटी आई बोल तो फोन कराओ जी वाला नु ओतला किलो थियो ना तने थाना वाट में मैं एड्रेस सिमटा को जीओ कर देली ना सानो एरिया थिली बुनु गला बुनु सुनु ए शांतनु बुनु गला कला शांतनु मत कहता आज चिन्ह लोक किए बुझला आ कोन कहू बुनु एके बुरा सुराणी नि ठांडा दे की रे बुनु जगरे माही आय खिरी रसगुल्ला टी आन दिले खिरी टी बुनु ए रसगुल्ला मैं कहलु खिरी देबी क्या मुस्कुराहट वहां क्या खिरी देलु नहीं मो रसगुल्ला आने दे बुगला दे पड़ो भाई मु मना करथिली हमें तो कहथिलु ना से वाला खिरी लागी से खिरी से पापड़ा से रसगुल्ला ए मुड़ी बड़ा के जाओ बोला बड़ा बस्ता किणी दे आज वाला खोलुन था खोलुन चेमरे जो पवन हो जिबे तू ए फोटो फोटो कोनेटा फाटी जिबा लुगा जोड़ा पाइबो थिंगुडी ना पाइबो रहिबो तू खाइ जे ना कहीं खाइ न तू खाइ जे कुटिया हां मुना खाई नहीं पड़े ना सुई
सोया क्यों है तू? उठ जा, उठ नींद से। जिंदगी में तुझे कुछ बनना है कि नहीं? कोण सोयी जागडी ଏରା ମୁତଲ ଦେ ଉଚ୍ଚା ଗଦି କୋନ ସୋଇ ଇନ୍ତି ରାସ୍ତା ଘାଟରେ ପଇନେ ଇନ୍ତି ମଦ ପିନା ଶୋଇଲେ କଣ ଏ ଘରକୁ ଯା ଏ ଭାଇ ଏ ଏ ବନା ଭିଡିଓ ହସୁନି ବା ରାସ୍ତା ତ ଦେଖୁ ମୁଣ୍ଡ ଉପରେ ଶୋଇଛି ରେ ମୁଣ୍ଡ ଉପରେ କୋହ ଅଛି ଆଜି ତ ପୁଣ୍ଡା ଖାଲି ନା ହାଳୁ पहचाना मुझे କିଛି କହିବନି କାହିଁକି ଡିପ୍ରେସନ ଚାଲି ଯାଇଛି ଡିପ୍ରେସନ ଚାଲି ଯାଉଛି एक बार धोखा खा चुका हूँ। ରାତିରେ ଡିପ୍ରେସନ ଚାଲି ଯାଇଛନ୍ତି ଲୋକମାନେ ତୁ ରାତି ଅଧରେ କଣ କହିବ ରାତି ଅଧରେ वाह क्या मुस्कुराहट है जैसे मुंह में लिया हो आज ही। ବସିଛି ସେଠି କିଏ ଗପୁରା ସବୁ ରାତି ଅଧର ତ ଭାଗ୍ୟ ବୋଲି କହ ବୋଲି ଆଖିରେ ପକା ହେଇଛି ଅଲଗା ପଡିଛି ସ୍ୱାମୀରେ ଥାଇକି ଯାହା ବି ଥାଏ ମାଣ୍ଡିଆ ଯାଉ ଖଇବ ଯେ ହଗେ ନ ବସି ଆଉ ସଡ଼କ ବୁଝିଲ ମାଣ୍ଡିଆ ଯାଉ ଖଇବ ଯେ ହଗେ ନ ବସି ଥଣ୍ଡା ଲାଷ୍ଟ ପାଇଁ ଆଣି ନଈରେ अरे बड़ा कमजोर लेग पीस है। इस मुर्गी को पोलियो हो गया था क्या? କଣ ଥଣ୍ଡା କୋଉ ଥଣ୍ଡା ଦରକାର ତମର ଯେକୌଣସି ଥଣ୍ଡା ହେଲେ ମୁଁ ଦଉଛି ପେମେଣ୍ଟ ହେଲା କୋଉ ଥଣ୍ଡା ଏଜେଣ୍ଟ ଭାଇ ମୁଁ ପେମେଣ୍ଟ କରିବି ହେଲା ମୁଁ ତ ଆମ୍ବ କି ତୁ ଯିବ ଗାଡ଼ି ନେଉଛି ମୁଁ କଣ तू कुछ यहाँ पे क्या हो रहा है भाई यहाँ पे क्या हो रहा है भाई ये कहाँ फंस गया भाई मैं भाई ये क्या हो रहा है भाई ଥଣ୍ଡା ଗ୍ଲାସ ତା ପଚାରେ ସେ କଣ କହୁଛି କେତେ ଟଙ୍କା ଆଣିବା ଯୋଉ ଗୋଟେ एक बार धोखा खा चुका हूँ। ପାଳରେ ଶୋଇବ ଠିକ ମୁଁ ନାଇଁ ଟିକେ ଜାଗାରେ ଶୋଇଛି ବୁଢୀ ଅଣ୍ଟା କେବେ କବାଳ ବୁଢୀ ଅଣ୍ଟା ଧର ଭାଗ ପକେଇ ଦିଅ କରିବଲା ପଇଲାନି ଯୋଉଟେ ଖାଉଥିବ ଖାଇବା ଟିକେ
ଖାଉ ତ ଗୋଟେ ଖାଉ ତ କାଇଁ ତ ବାଟ ଖାଉ ପାପଡ଼ ଆଉ ମୋର ସାର ପକଉଛୁ ମୁସଳ ବାଲା ହଳଦୀ ନବୁ ଦୋଳା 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 ହଳଦୀ କଣ କରିଦଉଛୁ ବେ ବତୁରେ ଦେଲା ସବୁ ଖାଅ କାଠ ଗୁଡା ଥାନ୍ତା ଯୋଉ ମୁଢି ଦବ ଏଇ ହଣ୍ଡାରେ ସବୁ ପକେଇଲେ ଘାଣ୍ଟି ଦବୁ ତ ଘାଣ୍ଟି ଦଉଛି ପକା 10 ମିନିଟ୍ ହେଲାନି ଖାଉ ଖାଉ 10 ମିନିଟ୍ ହେଇଯିବ ଆରେ ମେନ୍ କଥା କଣ କହିଲୁ ମାନେ ମିନିଟ୍ ହେଇଯିବ ଚିକେନ ଆଣିବି ଆଗ ଚିକେନ ତାପରେ ସବୁ ଛାଡି ଗୋଟେ କାମ କର କଣ୍ଢେଇଟା ଅର୍ଡର କରିଦେ ଦେଖିବୁ ତୁ ମଗେଇ ଦେଉଛୁ ପଇସା ସେ ଦେଇଦେବୁ ହାତ ପାଇବନି ଖାଇବା ଗରମ ବେଶୀ ନଙ୍ଗା ଲାଗୁଛି अमेरिका क्या कहता था क्या हो तुम आज हम कहते तू क्या है बे हमें ପକେଇ ଦଉଛି ନା ଗୋଟା ଗୋଟେ କରିଦେ କଦ ନା ଏଇଟା କରିଦେ ଆମେ କରିଦେଲୁ ଆମର কোনদিন যাবেন ঝিঙ্কা চিকা ঝিঙ্কা চিকা ঝিঙ্কা চিকা ঝিকাঙ্কা মন আমার পাগল হয়ে পদ্ম পাতায় বসে মন আমার পাগল হয়ে পদ্ম পাতায় বসে শিশিরের সাথে কেমন পীড়িত করে মরে রে পীড়িত করে মরে खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया मुड़ी दे बाहर मुड़ी का हर चिकन खा मजा आएगा मुड़ी दे काहे रे हां मुड़ी दे उदा हो जाजी नो नो मागा डाल दो अरे मुड़ी डाल यार मागा मुड़ी के खाई दो बोल ओके रेडी मेरा खा सब लोग टेस्ट लगे लाइक जब हाथ डाबे
रेडी माल दे दियो खोल जा हमारे सिस्टम पार देंगे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ नहीं कदल घसी दे ନାଇଁ 300 ଥରେ ସବୁ କରୁଛୁ गिटोड़ी उठी जा ना पाइबुनि आउ कौन चाटुच कौन गिट्टू पाइनी